त आप मन मउहा बिनत हव, मउहा ला काय करहू, बताओ थोड़ा बहुत। ए मउहा ला बेचे बिनत हन का? अच्छा, बेचे बिनत हो? हाँ। संगवारी हो, जय जोहार, राम राम। मैं गांव से एक नया वीडियो लेके आ हूँ, जेमा आप मन ला कुछ नया देखे जाने ला मिलही। त संगवारी हो, गांव के रहवासी मन ह अलग-अलग सीजन म अलग-अलग काम बुता करत रथे, जेमे अभी के सीजन म मउहा बिनई चलत हे। आप मन देख सकथो, महतारी जात ह मउहा बिन के आवत हे। अउ ये तनी आगू कोनी वही दे एक झन भैया जी ह घला मउहा बिनत हे। संगवारी हो, हर ग्राम में अलग-अलग काम बुता चलत रथे, लेकिन जंगल वाले ग्राम मन में अधिकतर अभी के सीजन म मउहा बिनई चलत हे भी। संगवारी हो, ये हरे मउहा के पेड़ अउ ओकर फूल, आप मन देख सकथो। संग म ये हे ओकर फर, जेला बिने जाथे, जो सफेद-सफेद दिखत हे। संगवारी हो, जब तक मउहा गिरही, तब तक ग्रामीण जन के मउहा बिने के ये बिहनिया के बुता हरे, जेला हर ग्रामीण मन ह अपन पेड़ के मउहा ला बिने बर जाथे, अउ जतना हो सके ओतना ला बिनथे। मतलब, जतना मउहा गिरे रथे, ओला बिनथे अउ अपन धर के वापस घर आथे। संगवारी हो, चलो भैया जी से बात करे के कोशिश करथन। त संगवारी हो, जय जोहार, राम राम। अउ हमन आहन मउहा म बिने वाला ठउर म, जिहाँ एदे हमर बड़े भैया जी ह मउहा बिनत हे। अउ ये हे मउहा पेड़, आप मन देख सकथो। त आओ संगवारी हो, पूछथन भैया जी ला कि मउहा ल काबर बिनत हे, काय करही करके। जय राम भैया जी। जय राम जी। त आप मन मउहा बिनत हव, मउहा ला काय करहू, बताओ थोड़ा बहुत। ए मउहा ला बेचे बिनत हन का? अच्छा, बेचे बिनत हो? हाँ। हाँ, त मतलब अभी बिनत हो त सीधा बेचहू के अउ सुखोहू को काय करहू? हाँ, एला सुखाए लागही दिन भर। अच्छा। और 2 दिन के बाद ओला बेचना पड़ही। पूरा सुखी तहान? हाँ, पूरा सूखे के बाद। त के रुपया किलो में बेचथो आप मन ह मउहा ला? अब वो एकर रेट ह बढ़ही त बेचबो का 40-45 में। अच्छा, 40-45 रुपया किलो में बेचथन बोलत हे। हाँ। हाँ, अउ जैसे कि बेचही तो सामने वाला ह पैसा दिही या तो सामान भी खरीद सकथे, ऐसे बतावत हे भैया जी ह। हाँ। त संगवारी हो, ये रहिस हे मउहा बिने के कारण, अउ बहुत से फायदा हे। मउहा ला ऐसे भी खाथे, मतलब कच्चा सुखो के। हाँ। हाँ, त भैया जी, आप मन बताओ कि अभी तक के दिन हो गए कि मउहा ल बिनत हो? एला हो गए एक हफ्ता। अच्छा, एक हफ्ता हो गए। त कतना अकन बिन डरे हो, त बोले? वो बिने हन एक कट्टा। अच्छा, यानी 40 किलो। हाँ, हाँ। हाँ। त बहुत बहुत धन्यवाद अतना सुघर जानकारी दे बर। संगवारी हो, ये तो रिहिस भैया जी से छोटकुन गोठ बात। अउ ये हरे मउहा के फल, जेला आप मन देख सकथो। अउ मउहा के पेड़ में जब तक फल ह अइसने फूल जा रही, त धूप पाके ओमन गिरथे, त ओला अगोरा करके अउ बिनथे। अउ जे पेड़ म कम फूल फले रथे, ओला बिन के जल्दी वापस हो जथे। त संगवारी हो, ये दे भैया जी भी अपन मउहा ल बिन रिस अउ वापस होए बर जावत हे। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। संग म वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। देखे बर धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।